नमस्कार प्रणाम, हम राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। लोकसभा चुनाव की तैयारी में जुटल बसपा एक बार फिर से स्वर्णन पर फोकस कर रहल बा। खासतौर पर आर्थिक रूप से पिछड़ल स्वर्ण के जोड़ले का कवायद तेज हो गई बाटी। गांव चलो अभियान द्वारा भी ये पर जोर रही। हालांकि बसपा अपने दलित वोट बैंक के रोके खातिर विशेष तौर पर दलित बाहुल क्षेत्रन में काडर कैंप कैले का रूपरेखा तैयार कर लेले बा। वर्ष 2007 के बाद चुनाव में लगातार मात खात आवत रहल बसपा के सामने इस समय विकट स्थिति बाटे। लगातार सोशल इंजीनियरिंग का सहारा लेने वाली बसपा का ये फार्मूला वर्ष 2022 के चुनाव में भी बुरी तरीका से फ्लॉप हो गई। बावजूद एकरे कि एक चुनाव में बसपा की 1 करोड़ 18 लाख वोट मिलल, लेकिन सीट बस एक ही जीत पाई। रसड़ा विधानसभा सीट पर केवल बसपा विजयी भइल रहे। प्रदेश में दलित वोटरन का संख्या लगभग 3 करोड़ बाटे। एमे काफी वोट बसपा के मिलत रहे, पर अब ई वोट बैंक भी खिसक रहल बा। घोसी के उपचुनाव में ई वोटर बड़ी संख्या में सीट भई न। हालांकि ये चुनाव में बसपा अपन प्रत्याशी चुनावी मैदान में ना उतरले रहे और एक साथ ही बसपाइयन के वोट न देहले और नोटा दबौले का अपील भी कल रहे। बड़ी संख्या में दलित वोट बैंक शिफ्ट होखले से बसपा के रणनीतिकारण का नींद उड़ गई बा। गौरतलब बाटे कि वर्ष 2017 विधानसभा चुनाव में बसपा के 1 करोड़ 93 लाख वोट मिलल रहे। उस समय पार्टी के 19 सीट मिलल रहे। अब लोकसभा चुनाव की तैयारी के लेके बसपा कैडर कैंप शुरू कैले बाटे, तो साफ कहल जा रहा बा कि सर्व समाज पर फोकस करे के बा। एमे खास तौर पर आर्थिक रूप से पिछड़ल स्वर्णन के भी जोड़े खातिर कहल गई बाटे। एकरा खातिर ए वर्ग के पदाधिकारी के लक्ष्य तय कल जा रहा बा। गांव चलो अभियान में ए वर्ग के बाहुल्य गांव में लगातार अभियान चलावे खातिर कहल गई बाटे। फिलहाल ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।